डहर चलती में संगी में आप सब झन के स्वागत हे। का नाम हे आप मन के? नंद कुमार साहू। कौन गांव रहिथे? अमलेश्वर। वो बतान कैसे देखे रहे? वो का है, मैं जब छोटे रहे ना, हाँ। मतलब 10-12 साल के, हाँ। तो मोर पिताजी ना, मतलब घर से हमन निकलन सुबह, रात को, हाँ। 11 बजे। हाँ। तो पैदल हमन ला जाना रहा है कतना, मतलब 15-20 किलोमीटर जाना रहा है। तो ना मोर पिताजी ह मोला, समझ, हाथ ला पकड़ के ना, मतलब धर के ले गे वो। जब बरत आए ना उस समय, तो मोर हाथ ला पूरा एकदम तुनही हे। हाँ, तो मोर पिताजी हाथ ला छोड़े नहीं, रास्ता से मतलब भटकन नहीं दे मोला, से रास्ता से बस में जाऊँ मैं। कई बार देखे हैं? हाँ, कई बार देखे हैं। कैसे बरथे यार वो? वो मैं जैसे वो कुछ मिट्टी तेल वगैरह डालबे, भगथे नहीं। भग, हाँ, भग। भग, हाँ, वैसी टाइप की। अरे बाप रे। तो वो बखत डरावस तैं, लइका रहस त? वो तो मतलब छोटे रहे तो ज़्यादा नहीं, मतलब फिर भी डर रहे। हाँ। तो मोर पिताजी मतलब इतना हिम्मत रहे ओकर जगह कि वो रात में सही सफर करे और हमेशा। जब बड़े बाढ़े त? बड़े बाढ़े ओकर बाद तो मैं खुद ही अपने शहर आ गया हूँ। नहीं देखे। तो मसान वो समय? मसान छोटे रहे त? नहीं, नहीं देखे मसान। और चटिया मटिया? नहीं, चटिया मटिया भी सुने हस मटिया हाँ, के? सुने हाँ। कैसे करथे कि मटिया हे यार? मटिया तो समझ जा, पार्सल करथे वो। हैं? पार्सल करथे वो। इधर के सामान ला उधर, उधर के सामान ला इधर। अरे बाप रे। माने वो गरीब ला गरीब, वो गरीब बना दिही, अमीर ला वो अमीर बना दिही। हाँ, ऐसे टाइप। ते लोग कोनो पोसे रहिथे का? हाँ, पोसे रहिथे ना, मसान ला भी पोसे रहिथे। मसान ह तो जैसे खप्पर छानी रहिथे ना, हाँ। वैसे जो लकड़ी जो रहिथे नहीं, म्यार बोलथे ना। म्यार, म्यार। हाँ, वैसे में बैठे रहिथे मसान ह। पोसे रहिथे तेखर घर? हाँ, पोसे रहिथे तेखर घर। ओकर पूजा पाठ भी करथे का? अब इतना तो मोला याद नहीं है, बाकी यहाँ पोसे जैसे का बोलथे अपन लाल, हाँ, लालपुर में। ओतका सुरता है। हाँ। कि बतावा कि मसान पोसे हाँ, हे। मोर भाई मन वही काम करत रहिस ना, हाँ। तो मैं जाऊँ तो देखा मैं। कैसे रहिथे, कैसे मसान हे? ये मसान हे, ये बौना रहिथे ना, देखते रहिथे बौना। कुकुर बरोबर? नहीं, इंसाने टाइप के रहिथे वो। अच्छा। और चटिया मटिया भी तो नान नान रहिथे? हाँ, वो मन रहिथे वो। चटिया मटिया। वो चटिया मटिया नहीं देखे? नहीं देखे। खाली टोनही, हाँ। एक देखे। हाँ। कामा चढ़े रहिथे कहिथे, बरथे तो ओमन? कहाँ? टोनही हे। टोनही जैसे रास्ता में ये चलथे ओमन। नहीं, कुछ ऊपर शमशान घाट में ज़्यादा दिखथे वो। हैं? शमशान घाट में, मसान घाट है ना, हाँ। वहाँ मिलथे वो। अच्छा। वहाँ का जो आदमी जो मरे रहिथे ना, मतलब, ये दुश्मनी रहिथे, ओला मतलब जियाए बर, जैसे मारे ये करथे, ओला जियाए बर जाथे ओमन, अपन जब कब्जा म कर लेथे ला। अच्छा। ओला ओमन मंत्र से जियाथे। हाँ, मंत्र से जियाथे, तब ओकर उपयोग करथे वो। अब एको बेर कभू ये आगे कहिथे, कहूँ एको झन ला जियाए बर गे रहिस, अइसे कहानी आथे, तहाँ ले एक झन गोड़ ला छू दिस कहिथे एमा, भुइयां म, तहाँ ले ओकर भागत आगे कहिथे। तो का कहानी बताथे, नहीं जाना चलो। नहीं, ओला नहीं जाना। उही मन तो चटिया मटिया ल पोसथे, टोनहीच मन। हाँ, खैर, वो पोसत होही, ओकर बारे में मोला नॉलेज नहीं है। मसान, मसान? मसान तो घर के हरे वो। वो का करथे? वो वही काम करथे, वो मसान अभी। जैसे ये करथे। हाँ। अरे बाप रे। अब वो लइका सेकथे तेन वाला? लइका सेकथे ते? केहू केहू रोथे, लइका सेकथे, गोरसी रखे रहिथे। परेतिन दाई वाला है। हैं? परेतिन वाला है वो तो। हाँ। वो तो, मतलब, झाड़ में रहिथे वो। डूमर के? डूमर हे, बेर हे, एक झाड़ में रहिथे वो। तो वो कैसे करथे? वो यही टाइप के हरे, मतलब, वही भूते परेत हे वहू ह। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक है, तोल देरी होत हे जा।